भाभी, मैं स्कूल जात हूँ, आय। ले बने तीरे तीर जाबे। हाँ। अरे, एती आ। कइसे रे, गुरुजी के माथा ल फोड़ दे, प्रिंसिपल फोन लगा रहिस हे। वो अभी जबरा के मोर मारिस ता। अब का होगे गा? अम्मा ह अपन टिफिन ला चुपचाप खात हे। आज जाए, मोला 1 रुपया जमा दी। अब तहीं बता, कोई खात आदमी मारथे का? ओहो। तो महू 1 टिफिन जमा दिए। साले नहीं तो क्लास के बीच में खाबे, तो तोर मारही नहीं तोर आरती उतारही रे। साले उपद्रव नहीं तो, चल भाग भाई स्कूल। छोड़, छोड़, भाग जा। लगा एकर बड़े भैया फोन। राम राम फर्जी भाई। राम राम भैया, राम राम गा। अरे देथी, आ सुन, तोर छोटे भाई किडनैप हो गए हे। तोला जो बोलत हंव ओला ध्यान से सुन। काहे मजाक करथो गा? अरे यार, बात कर रे। अरे भैया जल्दी आ रे, साले उनके मुंह बस सांस है। अब समझ गए ना, तोर भाई हमर कब्जा में हे। 2 लाख रुपया लेके तुरते पहुंच। मैं आत हूँ, मैं आत हूँ, तुरंत आत हूँ, लेके आत हूँ, पैसा लेके आत हूँ। हो। का हो गे बे? ओला खजवात हे। का तोर खातिरदारी करे ला हे? खजवा नहीं तो मुटमुटाई जहाँ है ना। ये का नाटक करथे भाई, लगा न साले ल एकाक झापड़। प्लीज ना भैया। क्या करूं मैं इसका? हाँ? का खा के आए सारा हरे? मुरई भाटा तो आएगा। सुन ना, तोर भाई बिकट कचर कचर करत हे। हाँ, थोड़ा थोड़ा कर उपद्रव हे गा, कइसे करबे? जल्दी पैसा ला, नहीं तो कोंटा फेंक फाक दूं साले। अरे नहीं, नहीं भैया, नहीं भैया, ये आत हों मालिक, आत हों गा। भैया, भैया। अब का होगे तोला बे? मोला चींटी लागत हे। अरे यार, काखर मुंह ला देख के आ गेन? जा साले ला हगवा के लाबे ओती ले। तुमको कूला धोए नहीं आए। फर्जी तोर भाई ल उतार देन, आके ले जाबे भाई। चल। चलो।